कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी। हफ्ता खर्च? हाँ, अब देख, शांतनु के हर महीना 1000 लेगथे, है ना? तो 8 महीना हो गया, 8000। लेथे कि हमला 500 देथे। मैं का जानंव दाई, तोला 500 देथे तो तोला तो कहिथे। 500 देथे, मोला तो ओतको नहीं है। अउ कामो बचे हे, तेला करे ल छोड़ दे। चल तो हमन करबो। नहीं करन हमन। निपोर आही त हमला धसा डारही, एक तो कल के अपन पियत खात दे होई। उसने डारही फदरा से, ऐसे डारे कर ना, ऐसे डाल। कैसे डालथे तो? ये 20,000 शांतनु पटेल और मनोज, 20,000 मनोज। ओकर बाद कन्हैया शिवरे, 50,000। चलत हे का? ए, ईंटा बनाए हो, तेने ला तो सब जोड़त हो बाबू। हाँ, ठीक, ठीक। हाँ, कतका बने, कैसे, का हे, का हे, मोला सोचल समझल पड़थे ना। हाँ ना। खर्ची बर दे ले बर। अरे, खर्ची के तो याद आ कि हमन ओखरे बर आए नहीं का? हाँ। हैं? बाजार का सेठ दे देते पैसा कौड़ी। ठीक है। कहाँ के बाजार जाहा जी? सिलदहा? जाबो जे, जे। सरगांव चल, नहीं, सिलदहा डहर चल देबो, नहीं का? हाँ। जे नजदीक पर है। ठीक है, एक काम करा, ये 500 रुपया तोर। 1000 कर देते सरदार कम से कम गा। अउ ए 500 रुपया तोर। देखा बाबू, तुहला मैं 1000 का 15,000, 10,000 भी 5000 दे सकत हों, लेकिन तुमन पहिली ले एडवांस ले हो 50-50 हजार। हाँ गा, लेत हन। आय, तो उहू पैसा ला तुहला बचाना है। अरे, 500 अउ दे देते कि आज थोड़ा खर्चा ज्यादा रहे, महंगाईओ बढ़ गे नहीं का? तो एक तो नवा नवा लइका मन आहे, अभी शादी हो के। सिखात हन गा ता। नहीं तो ज्यादा खर्चा मत करा, तुहर 500 मा दू झन परिवार बर बहुत होथे, साग भाजी तो लेना है कि मन मंग पीत ह। तासी लगत ना। तासी लागत है? दे देते गा, अउ गा। ले। चल भाई, आ, ये तो हो जही अब खर्चा पानी। हाँ, हाँ। बनाबो गा, चिंता मत कर। अउ घर में पूछही ना, रोटी मन त 2500 कहिबे त भले लिख दे। अच्छा, हिसाब के दिन में कहा ओमन मोला मारे। मैं जतका तुम ले हवे दे, एमा स्पष्ट लिखा गे, शांतनु पटेल 1000। वो नहीं आई हिसाब में ना, पूछही तब कई बात देबे का थोड़ का, वो मार कुसरी हो जाबो। हाँ गा, 500 देन की देबे, 200 ला हमन एती छुड़बो ना गा। मैं तुहर नाव लेके काहे लबारी मारी होगा? कमाबो हमन नहीं भाई। हाँ, ठीक है, ठीक है, लेकिन मोर पैसा के हिसाब चाहिए। हाँ, बस, बस। हाँ, ठीक है। सुने मनोज। हाँ भाई। सरदार भारी कोचर हे भैया, बतावे मत हमर भाई ला। तो ये 200 निकाले, तेकर पीबो खाबो नहीं। पीबो भाई, चल। चल, जाबो, मजा दे आप तो। का देखत हस, काम अब ला करे बर नहीं है, मेरा आग बैठे मोर तीर में। अउ मन गे हे खर्ची लेहे बर, तेन मन अभी नहीं आए, कहीं कहाँ गे? खर्ची लेहे बर नहीं, तोला नहीं पता है का, रात कन दारू पीस उमन हा, कल के खुराकी लेहे तेखर। अउ कामो बचे हे, तेला करे ल छोड़ दे। चल तो हमन करबो। नहीं करन हमन। निपोर आही त हमला धसा डारही, एक तो कल के अपन पियत खात गे होई, पैसा मांगे गे दा। कल के पियत हम नहीं करन हमन, डर के मारे। चल ले भाई के, चल उठा ले। माई। कदम उठा। मैं रेंगत नहीं जाऊँ, मोर गोड़ पिराथे, चल। हाँ, हाँ, हम नहीं लेबो। ले ना। हाँ। बतावा तोर घर वाला ला। बता दे ना। ए मनोज। सुन ना भाई, आज हमर घर के मन माटी माटी नहीं भिंगो हे रे, तो हमन पिए रखे, नहु मन पिए का रे? ये का बैठे बैठे यार, का बूता नहीं है का? हैं? देख भाई, काम बूता नहीं है। तुमन घर में साग सब्जी नहीं लाने हा, नानबो के गया, कसन दारू पी के आ गया। अब तुम दारू पी के आए, हम कहाँ दारू पिए हैं? हाँ, कान सुत, सुत जा। नहीं, देख ना, कहीं कान के पिए बैठ रे। नहीं, तेरे का आवाज अरे आती है। चलाओ, तुम वहाँ ईंटा उठा लगी आज। अब नहीं उठावा, जावा ए, उठावा। बता। गिंजरा था, पी, पी के। ए, बता भाई, सुन रे। सब्जी में का साग रांधे? चरोटा भाजी रांधे हम। मनोज, हमन चरोटा भाजी में खाबो रे। चरोटा होके चरोटा भाजी नहीं खाता, उ काला खा? शेर मन, हमन शेर मन ह ना, घास नहीं खाए, मांस खाथे, मांस। हाँ, तो ला के भरे हो, मांस तो मांस खवाबो तुमन। ए, बता, पहले ईंटा बनाए बर माटी भिंगे के नहीं? नहीं फिंजो है ना। ए, सरदार मेर चल पैसा मांगबो, फेर पीबो। कोन ह दिही? नहीं तो ए तरीके मना कमाए बर नहीं, सरदार करा पैसा ले लेके का करिहा? चला ना, ईंटा ल उठाबो। चल तो ले, ले। ईंटा सब ले लेबो। नहीं, मोर गोड़ पिराथे, चल, एल ढपेल। भाई, मैं जात हँव काम म भिड़ा। चल, चलो दाऊ, चल। कूद तो। भाषण मारा। चलो जी, कूद तो। चलो, चलो। बैठा हूँ तोला। चल तो रेलगाड़ी निकल गे वो। अब हमर टेम्पो गाड़ी चले गई। ढंग से काम कर ना, कइसे नइ करस, मैं अतका कन ल उठा डरेंव। त कोन से तीर मार दे, चाहे एहसान कर दे। काल पी लिए रहे, आजो पिए रहे, तेन म यही तो जिंदगी रे पगली, तैं का जाने, पिए के बाद अच्छा अच्छा आदमी के। हाँ, चल भाई के काम कर। पटाक मत, फूट जाही। मुड़ी तोर मार दूँ, माथा फूट जाही, मैं बता। मैं हा करत हँव, त मोरे माथा ल मारबे, अपन हा करत नइ हे अउ। तू बेंदरी, सोच भाई, ईंटा कर उठा। ए, सुन ना हो। हमन लगभग के हजार ईंटा बना डरे होबो? के हजार बने हे, देख, कतका कन बने हे। 50,000 तो बना ही डरे होबो, साले ला। है ना? चुपचाप रहिबे त माथा उठे तो मत। लड़ाई झगड़ा कर। अबे जल्दी जल्दी ले। मैं ईंटा गनत हँव। एला उठा न पहले। 10, 10, 40, 100, 10, 30। गलती कैसे मत कर। माइंड काम नहीं करा। ये कतका का चट्टा है रे? हैं? चट्टा कतका का है? चल भाई, ये नशा उतार नहीं तो आबे गने ला, नहीं आने का। ये दे तो दिमाग खराब मत करो, तुम मैं बता दूं। चल मैं कुछ होती। दिमाग खराब पर। शांतनु पटेल, 50,000। 15,000 दे, 10,000। काला गिनथस? जेन हफ्ता खर्ची ले ले हो तेन ला। हमन ले हन हफ्ता खर्ची? हाँ, देख, शांतनु के हर महीना 1000 लेगथे, है ना? तो 8 महीना हो गया, 8000। लेगथे कि हमला 500 देथे। मैं का जानँव दाई, तुला 500 देथे, तोला तो 500 देथे, मोला तो अतको नहीं देय। तो हम कहाँ करत हन सब ला? वो नहीं कहिथे कि हमन खर्चा बर, हमर खर्चा लगथे, त साग भाजी अउ साबुन सोडा तेल फूल मिला के हमला 1000 में, हमर एक परिवार में, यहाँ तक के कहेंव कि दू झन हो भैया, ते का 500 ले लो। चल भाई, लइका वइका रहितिस त खई खजेना लगतिस त 1000 लेतिस त पकतिस। ना बजात बहिनी, मानता तो नहीं है वाला। अब वो तुहर मैटर है दाई। आज देखा, 50-50 हजार रुपया तुहर बिहाव करिस तेन समय में तुहर ससुर मन ले रहिस हे, हैं? तो वो 50,000 तुहर हवय चे ऊपर ले, ए दे 8000 शांतनु के हो गए हे, अब 15,000 रुपया मनोज के हो गए हे। 15,000? 15,000 8 महीना में ओकर खर्ची हो गए हे। अब कैसे करिहव, का करिहव, ए दे अब तहाँ ले 15 दिन के बाद घर जाबो कहिहव, त तो मोर भट्ठा वाले के भट्ठे बैठ जाए इसना में, है ना? तो थोकन घर में समझा ले है, है ना? पैसा कहाँ करे, का करे है, और कैसे खर्चा करत है, अब ओला तुमन समझियो दाई, है ना? अब तोला काम तो करे चला लागी, पैसा ले है तो। ठीक, वही हिसाब करत हँव। ओती कन्हैया सिवरे हवय, ओकरो मेर जाहूँ। अब देखत तो हव, ये 8-10 जुट्टी काम करत हे। अब ये भट्ठा छोड़ के अब उहू कोती जाहूँ भट्ठा में। एक जगह तो नहीं, चार-पाँच ठो साइड चलत भट्ठा। मैं जात हँव बहिनी, ओ मंदवा ल बताहूँ, अतका अतका ले खुराकी। देख ना, सरदार ह कतका दे, 1 रुपया पैसा नहीं दे। पैसा ही नहीं देवा बहिनी। ये दे लिखाए हे ना। हाँ, लिखाए हे, ये दे लिखाए हे। लिखाए नहीं? हाँ। ये दे नान बाई घला ले हे 1000, हैं, कांति ले हे 30,000, 3000, सुनीता ले हे 2000, है ना? तो सबके दे दस्तखत हे। ले मैं जात हँव बहिनी, अउ बताहूँ मैं हो, बहुत हैरानी हँव। हाँ, हाँ। महूँ जा, महूँ जा। हाँ, हाँ, ठीक है, महूँ जाहूँ यार। भारी कन ईंटा बना डरिस मनोज मन, साले ला देखबे त एकाक लाइन ह 10,000 के, हमन ले जादा हो जी, त इससे लगथे का गई खर। कंपटीशन करना चाहिए, खाना पीना भले जाए छूट जाए, लेकिन ईंटा बनई डोहरई मत छूटे, कमाए बर आहे। अब वो कहाँ वो? भूखो तो लगत हे। रात वो पानी बर के हवे देख। का हो गे? बैठ। पानी वानी तक के नहीं पूछेगा, माँ कसम अतका कन हम काम कर। मरवा नहीं तो, देख मन कतका कन बना डरिस, तैं हला कहीं खाई भात दे, भात दे करत रही। चल काम कर, ओखर मिलही भात। सुन ना, अब भात नहीं तो बासी ला दे दे, भूख लगत हे गौ, बासी। रांधे नहीं हे, कामक बासी हे रे। कइसे नइ रांधे कहिथस ओ? दिमाग खराब करथस साले, इहाँ भूख लगत हवय। सुन ना, मैं का कहत रहेंव जाने, ईंटा मन देख ना कतका कन पूरा चट्टर चाट रहे, लगथे 40-50 हजार बनाई डरे होही। सुन, खवई ला जा ददा, हमन ईंटा माढ़े ना। तभे कहाँ, चल भई के बनाबो, चल। ओ चल, ईंटा मन ला लहुटाबो, सब ला खेवार रचबो। कतका कन बना डरे तुमन देख। चल, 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 चल। ए मंदवा, भैरा हस का, दारू पी के सुते हस घर मा? मंदवा। का हो गे ओ कचर्री? देख, चप्पल पहन के कोन आथे, चल चप्पल ला फेंक, फेंक ओ पार, फेंक, नहीं तो तोर फेंक दूँ, बता। मैं तोर फेंक दूँ। फेंक ओती, कोन आथे ईंटा भट्ठा में चप्पल पहन के? चल गा, चल जल्दी, हो गे। दिमाग नहीं है। हो गे साहब, खड़ा कर रहे थे। नहीं दिखत हे आँखी। ये तो सुखा जाही रे भाई के नाचा। माटी उटी खनबे, मोर कइसे लगत नाचा पिरावत हे। कहाँ कहाँ मैं ह तोर मेर भट्ठा आगे निपोर अपन दाई ददा घर बैठी के। नहीं, पढ़े इतना तो वहाँ नौकरी वाला मेर जाते थे। तो नहीं, तोरे कस अनपढ़ हँव, बेवकूफ नहीं तो। तो काबर बिहाव करिस मोर ए दे, उहू ह नहीं दिखत हे गा। काबर बिहाव करिस? मैं कह रहा हूँ, किता करत ते काबर आए मोर घर में देखे? तो मैं कहे तोला देखे आ मोला। हाँ, पसंद हे, पसंद हे। मैं है नहीं कहे मोर पसंद हे कहिके। तो कइसे सोच? का सोच हे? हाँस मत, नहीं तो दांत ला तोड़ दे। हाँ। जबरदस्ती बिहाव कर दी। जबरदस्ती हे तो करिस हे। जबरदस्ती तो कई दे रहिते। हैं? ये ले चाय, ये ले चाय। हमू सोचेन खुश हो गए, चाय दे। मत, नहीं तो मार दे सही में तोर मुंह ला। ज्यादा पटर पटर मत करे कर। सोच भाई काम कर। ताय सोच भाई काम कर, समझ गे? हाँ, भाई के तोर ले अच्छा मैं कामे नहीं करत, तेन पोसा जी मोला। हाँ, चल भागे में, मोर तीर में मत आ। जा रे, जा। जा। वो तोला तोर दाई ददा मेर छोड़ के आते। तोला तो तोर दाई ददा मेर छोड़ के आते हूँ। ओ, छोड़, भट्ठा कोत अउ बिहाव कर। भैया ल कहिहा, अही कोत खोज गा, तो तोर बहू बहुत नौटंकी करत हे, तब पता चलही। जा, के दिन ले नहीं करबे, शाम के खाए ल नहीं मिलही ना, तब समझ आही तोला। जल्दी जल्दी राचू, जल्दी जल्दी राचू। जल्दी कर, मैं हफ्ता कन घट दे। अरे तो बैठे रह, सो कल भूख मरा था कहिके भात मंगा। 50,000 रुपया ताना चाहिए हमारे हिसाब में। ना देखबो, पहली चल, पहली जल्दी जल्दी कर। ये नहीं तो गंजा जाही, जाना तो देख क्या कनी। राह ना जाबो ना रे, फेर जाबो थी तो हमर कामो नहीं होई। इमन तो पूरा कामे ल निपटा डरे, थोकन बचे। अरे हमन एती तेती ही भक भक में भुला गेन। जल्दी करव भैया, महूँ बलाव छोरी ले। ए फूलमती, फूलमती। हाय। ए फूलमती, फूलमती, फूलमती। हाय, अभी थोकन अच्छा लगिस। ए घाम ह साले चरचर ले करे हे, अउ बादर ह कब करा त कब पानी ह गिरा, अइसे हो गे मन ह। हे भगवान, जल्दी पानी गिरा देते भगवान, जल्दी पानी करो गिरा देते संग म। मस्त जल्दी छुट्टी होतिस कहिथन त अउ चरचर ले घाम करत हे, मरे जिए दादा। तैं काय करत हस ए मेर नौटंकी? नहीं दिखत तोला। अरे ओती भैया मन के पूरा ईंटा हे, गंजा गे होते हैं, होशियारी मारत हे। गंजा गे? त पूरा गांज डरी। त इहाँ खेलत रहे, जाना, अउ खेलबे ओती। त चल भाई, होशियारी मत मार, चल। कहाँ जहाँ मैं हाँ? अरे ओती जाना, गांजबे अकेला, फेर मोरे डहलन आथे। मैं अकेला के घंटा ले करहूँ। चल ना लेग ना। चल ना रे जल्दी। त लेग ना त कहा तो हाँ। जल्दी चल भाई। जल्दी जल्दी गांज ना। ए दादा। ए दादा, एक कनिक बाँचे त तैं एकदम अलाली। ए दादा, कतका गरू हे। सकला गे मनोज। हाँ भाई, सकला गे गा। अरे सुन ना भाई, हाँ। हमरो तो दे सकला गे पूरा ईंटा बन गे। हाँ। अब हमन ह ये सोचत रहेन, पानी बादर के दिनों आ गे, घरो डहर ले फोन आथे, हाँ। त हिसाब हिसाब करवा देतेन कहत रहेन भाई। हाँ यार। त चल ना सरदार मेर चलथन हमन ह। चल। चल कपड़ा उपड़ा पहिनबो, हाँ। त फेर ना जाबो। चल त ठीक हे। हाँ। अइसने नहीं जा सको गा, का कपड़ा हुआ पहिना? अरे गर्मी हे ना, एकदम गर्मी आगे, कइसे गा नहा खोर के जाबो, अपने कपड़ा चेंज करके। नहा डरे हो कि नहीं नहाए हो? अरे अभी नहाबो ना वो। अभी काम कर, मन काम के ओइच ला बहिने पहिनी आ उई मन ला देख। चल हमू नहाबो। ले जावा, नहावा खोरा तुमन, हाँ। जावा, जावा। चल गा, इखर मुंह नहीं लगा। चल। बस ये आए आदमी हे छी। काय करत हस गा सरदार? काय करिहंव गा, कतका ईंट, वो सब ईंटा बने हे, तेकर योग करत हंव। अउ जोन पके हे, कतका कन अउ कतका कन अभी बचे हे, तेकर योग करत हंव। भट्ठा तो लगाए बर हे, काबर बरसात नजदीक आवत हे। हाँ। जरूरी हे भट्ठा लगाना। त सुने सरदार। हाँ। अब हमर मन के हिसाब कर देते, चे दे का हे, अब ज्यादा दिन नहीं बाचिस, एक हफ्ता बाचिस, असाढ़ तो दे लगी जही नहीं गा। पानी कांजी आवत हे, घर को फोन करत हे कि सानिल फोन करही। हाँ। हाँ, हाँ। त कतका कतका बने हे हिसाब। त देखे रहिते कतका कन बने बिल। ले ठीक हे ना? हाँ, हाँ। कतका कन उभरत हे ते। देख, ये 20, 30, 40, 50, 60, 70, 80। 50,000 ले रहे तेन। हाँ, हाँ। अउ ये जोन बीच में ले हस तेन। खर्ची वर्ची करके। खर्ची करके तोर 80,000 बने। ठीक। अउ 1,05,000 के तोर काम बने। 1,05,000। हाँ, त तोर 25,000 रुपया बचत हे। ठीक, ठीक। ठीक। एकरो ल बता दे। अच्छा, मनोज, 50, 60, 70, 75, 90,000 एकर आए हे। 90,000। हाँ, एकर टोटल खर्ची अउ जोन पहिली ले रहिस हे, 50,000 एडवांस, 90,000 एकर बने हे। 90,000 में ये मात्र 35,000 के काम करे। काम करे के मन हे तो। हाँ, एकर ईंटा घला कम बने हे। हैं, अब पैसा हा एकर फंसे। त जब तक के करजा ल नहीं छूटही, तब तक के तो मैं एला जान नहीं दंव। नहीं तो फिर अपन घर ले फोन करके पैसा ल मंगावे, ओकर बाद जाए। देख जी, का करबे, तोर पैसा तो आउ तो देल पड़त हे। नहीं सरदार, फेर आहा तो छूट लहन गा। नहीं गा, मैं तो तोरे बड़े भाई के एकर विश्वास में दे रहे हंव। आज 1,25,000, 1,10,000 के काम कर डरिस, अउ तो 80,000 के काम नहीं करे, उल्टा 35,000 के काम करे हे, तो कौन सरदार, कौन मालिक हे तोला इतना पैसा दिही? तैं भट्ठा आए हस, भट्ठा आए हस तो कमाए बर आए हस। मैं देखत हंव तो दारू अउ कुकरी खाए बर भट्ठा के काम ही नहीं चले बाबू। फेर आहा गा, हिसाब ल कर देते भाई, फेर आहा। सुन ना सरदार, जइसे मोर भरोसा विश्वास में दे रहे हो ना, त मोरो विश्वास करा, ओला छुट्टी दे दव, इधर आही ना, त छूट दिही तुम्हर पैसा ला। ले ठीक हे, तैं कहत हस त, नहीं तो मैं तो ये कहत रहे तोरे पैसा ल काटते, तब एकरो चेत ह चढ़ती अउ तोरो चेत ह चढ़ही। एकर सेती कहिथंव कि कोनो मेरा गांव ला छोड़ के बाहिर जाथव कमाए खाए ल, न गांव के सरपंच ला पता रहे, न वार्ड के पंच ला पता रहे। अब बाहर में कमाए खाए ल जाथव, पैसा नहीं छुटावे त बंधक बना के रखे, हैं? तो बंधक बना के रखत हे, काम ओतके करा, पैसा ओतके ला, जे ला। का हे, तुम नशा पानी उतावला में आके जेकर मेर पाथव तेकर मेर उल्टा सीधा पैसा ले लेथव, हैं? ना गांव के सरपंच ला पता रहे हम फलाना जगह कमाए ल जात हन, ना पंच ला पता रहे हम फलाना जगह कमाए ल जात हन, ना जहाँ जात हव उहाँ करजा ल नहीं छूट सकव, तेकर सेती आज बंधक बना के रखथे। भट्ठेच के काम ह काम नहीं होवय। कोनो मेर जाके तैं मकान के काम कर सकत हस अउ कुछु काम कर सकत हस, लेकिन देखथव आज हमर यहाँ की स्थिति, सेंट परसेंट मन पैसा ले लेथे एडवांस म, बिहाव कर लेथे, बिहाव करे के बाद म नवा बहुरिया ला लेके भट्ठा भेज देथे। आज वो ह ना ससुरार के ल जाने, मान सम्मान रिश्तेदारी ला, न ननद जाने, न सास जाने, न ससुर जाने। अब भट्ठा के रिश्तेदारी मानथे। यही कारण हे कि आज हमन यहाँ ओतका गधा भैंसा सही कमाए के बाद पैसा नहीं बचा सकत। सही बात हे। तो मोर निवेदन हे बाबू हो, तुम भट्ठा जाथव, सरदार मेर एडवांस पैसा लेथव, तो कम खर्चा के पूर्ति ला, ताकि तुम कोनो मेर जात हव, उहाँ ले सही सलामत अपन घर में आ सकव। अउ संगे संग कहीं भी जात हव कमाए खाए, बाहर के आथे, पंजीयन करवा के आथे, बीमा करवा के आथे, लेकिन हमर छत्तीसगढ़ के आज हमर गांव घर के आदमी मन अतका कमजोर हे। ये फंस गया सीएम।